जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के मोर नया ब्लॉग वीडियो मा। आशा करत हों संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। हमन भी अच्छा हन संगवारी हो। तभी मैं ऊपर आए रहेंव, थोड़ा बहुत घाम होही कहिके, त ये घामे लुका गे हे। मैं आए हों त ये दे, एक कन भी घाम नहीं है। देखा संगवारी हो, ये दे। आ दे संगवारी हो, अनु कपड़ा निकालत हे। मैं त आज कपड़ा ये नहीं सिखोए, ऊपर मा ये सिखोए निकालत हे। एती ल देख चाची काय करत हे? ए दे चाची कंघी करत हे। भैया कपड़ा। जल्दी जल्दी उतरा, नीचे चलो, नीचे। आगे नीचे। तब ले मैं ह नीचे आ गे हूँ संगवारी हो। मैं कपड़ा वगैरह मन ला घरी कर चुके हूँ। छत में मोर कपड़ा रिहिस हे संगवारी हो, मैं नहीं रिहिस हे बोलत रहे हूँ, मोर याद नहीं आत रिहिस हे, कपड़ा रिहिस हे मोर ऊपर में। मैं ह बोलत रहे हूँ कि अनु बस के कपड़ा है संगवारी हो, मोर तो नहीं है, त अनु कपड़ा निकालत हे करके मोर कपड़ा भी रिहिस हे। कपड़ा वगैरह ला के मैं घरी कर चुके हूँ संगवारी हो। अभी शाम हो गए है और शाम के 5 बजने वाला है संगवारी हो, तो बने रहो वीडियो में कंटिन्यू। रूम में वीडियो बनाथों तो थोड़ा अलग आथे संगवारी हो, थोड़ा लाइट प्रॉब्लम है, थोड़ा कोशिश करूँ एला सुधारे के, कुछ लाइट वगैरह अउ लगवाऊँ, फिर थोड़ा बहुत ठीक ठाक हो जाही। पूरा तो नहीं बोला, बट रूम में थोड़ा अलग ही आथे। बाहर खुला जगह में बनाबे तो अच्छा आथे संगवारी हो। तो भले इसने मया दुलार और सपोर्ट बनाए रखो। संगवारी हो, बताओ, आज और शाम को तालाब साइड आए रहे, एदे मंदिर है। देखो संगवारी हो, एदे तालाब, एदे पूरा चारों ओर बाउंड्री है और चारों तरफ पेड़ पौधा है। मस्त संगवारी हो, अच्छा फील होथे यहाँ आए के बाद, मस्त लगथे। मंदिर ला दिखावत हों संगवारी हो, ठीक है। अभी बंद है, लेकिन खुले के समय हो गए हे ओकर, 5 बजे खुलथे, लेकिन अभी आए नहीं है खोलैया हा, तभी नहीं खुले है। मंदिर ला दिखात हों। ये देखा संगवारी हो, अभी मंदिर तो बंद है, फिर भी से देख लो। एमे ताला लगे हे संगवारी हो, ये दे अभी मंदिर नहीं खुले हे। देखो संगवारी हो, देखो, ए नंदी महाराज है। ए दे संगवारी हो, तालाब यहाँ से दिखत हे पूरा। ए सीढ़ी है नीचे। फिर चारों तरफ देखो, गोल जाथो अंदर संगवारी हो। ये देखो, अउ छोटे छोटे शिवलिंग है और नंदी महाराज भी है। ये दे, ए दे संगवारी हो, ए सिखेश्वर महादेव हरे संगवारी हो। ये देखो, ये तालाब के पार में ही है, जहाँ मैं रहिथन वहाँ तालाब है। और अच्छा से संगवारी हो, यहाँ आबे तो बहुत मस्त लगथे। ये दे पीछे संगवारी हो, देखो सामने से, ए दे। वो अभी खुलिस मंदिर हा। संगवारी हो, मंदिर खुल गए, फिलहाल अभी सफाई चलत हे। घर आ गए संगवारी हो, हमन तालाब साइड गए रहेन ओती ले। अब मोर खाना पीना बनाए के टाइम हो गए संगवारी हो। पहली तो चाय बनाहूँ, चाय बनाए के बाद ही खाना बनाए के चालू करूँ। आज के वीडियो ला यही में एंड करत हन संगवारी हो। त कल मिलबो एक नया ब्लॉग के साथ। त अभी रात हो गई, त सब झन ला बाय बाय। Bye bye. Good night. Radhe Radhe.